अपनी माँ गंगा की सुरक्षा करने। अरे हो भाई हो, कौन भी आ रहल बड़े यही दशहरा में। अरे हो यार हो, वो अपना लाइफ के सबसे बड़ा और भोजपुरी इतिहास के सबसे महंगा फिल्म हर हर गंगे के साथ आ रहल बड़े यही दशहरा में। जब पवन भैया से पूछाइल कि कब आई फिल्मवा हर हर गंगे, तो कहले कि नवरात्रि के शुभ अवसर पर। हम लोगों ने ही डिसाइड किया है कि हर हर गंगे जो हमारी फिल्म है वो नवरात्रि के शुभ अवसर पे है। ये कुल सुन के आ जौन पवन सिंह के फैन बनलो उन लोग के खलबली मच गला और कहत लोग केने बड़े पवन भैया। तब भाई पवन सिंह हड़े जौन कहेले उ करेले। लो आ गइल हम कवला से होई फेंक देले हर हर गंगे के रिलीजिंग डेट। ई दशहरा होई हर हर गंगे। आ रहे हैं पावर स्टार पवन सिंह जी 20 अक्टूबर को आपके नजदीकी सिनेमा घरों में। और जब से ई पोस्टरवा आइल बा भाई, तब से खेसारी लाल यादव के फैन में और पवन सिंह के फैन में कंट्रोवर्सी चालू हो गई बाटे। ये बड़ी अच्छी बात कही आप। तानी लोग के पता बाटे खेसारी लाल यादव के फिल्मिया संघर्ष 2 और पवन सिंह के फिल्मिया हर हर गंगे एक दिन रिलीज होता डी सब 20 अक्टूबर के। अब जे खेसारी भैया के फैन बाटे उ कहताटे कि पवन सिंह के फिल्म हर हर गंगे दशहरा के शुभ अवसर पर रिलीज कइल नइखे चाहत। और जे पवन सिंह के फैन बाटे उ कहताटे कि खेसारी लाल यादव के फिल्म के कहिए से टेलर भी आ गइल बा और उ कहिए के फिल्म के डबिंग वबिंग सब क के कंप्लीट फिल्म बिया, तो उ आज तक फिल्म रिलीज काहे ना कइल। बात तो सही है। अब एजा बात ई बाटे कि एक तो भोजपुरी इंडस्ट्री में इतना महंगा बजट के फिल्म बनेला ना, और भोजपुरी फिल्म के ज्यादा सिनेमा घर मिलेला ना, तो दोनों स्टार के पवन सिंह और खेसारी लाल यादव जी के अलग अलग डेट टाइम पर रिलीज करे के चाहिए। अगर पवन सिंह के दशहरा के शुभ अवसर पे आवतिया फिल्म, तो खेसारी लाल यादव के फिल्म अगर बन के रेडी रही तो एकरा से पहले ही कब के रिलीज कर दिया चाहत रहे। और अगर खेसारी लाल यादव के दशहरा के शुभ अवसर पर फिल्म आवतिया, तब पवन सिंह के छठ पूजा के शुभ अवसर पर रिलीज करे के चाहिए। बात तो सही है। देखो भाई, सबसे पहले संघर्ष 2 के टेलर आगु रहे और फिल्म के रिलीजिंग डेट भी आगु रहे, लेकिन जब पवन भैया से पूछाइल कि तहार फिल्म हर हर गंगे कब रिलीज हुई, तब पवन भैया बतैले हम लोगों ने ही डिसाइड किया है कि हर हर गंगे जो हमारी फिल्म है वो नवरात्रि के शुभ अवसर पे है। तब खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के रिलीजिंग डेट चेंज कर दिया गई और पवन भैया के साथ में दशहरा के शुभ अवसर पर रख दिया गई। और दोनों फिल्म के जब एक साथ रिलीजिंग डेट आई लाटे, तब खेसारी लाल यादव के फैन कहता लोग कि खेसारी लाल यादव की संघर्ष 2 मूवी के पहले से रिलीजिंग डेट फिक्स बाटे दशहरा पे। तब पवन भैया के दशहरा के शुभ अवसर पे फिल्म ना रिलीज कल चाहत रहे, इनकरा छठ पूजा के शुभ अवसर पे रिलीज कल चाहत रहे। तब भाई लोग जब दोनों स्टार के मन बाटे के एकदम दशहरा में भिड़ांत होके, तो आवेदा देखल जाओ केकर फिल्म चलत ताटे सबसे ज्यादा और कौन फिल्म के मिलत ताटे सबसे ज्यादा सिनेमा घर। आवेदा दशहरा के शुभ